मेरे बेटा, गर्मी हो रही सै, तावले से भीतर बड़ जा। हाँ, तो तू तावल करे ना, मैं कई बार लाण लाग रही सै। चल। नींबू ले लिए थे रे? अरे ले लिए थे, तू चल। फोन उठा ले ना। तेरा बाजे भाई, मैं तो खाने को नहीं। मेरा बाजे हो, रुक जाओ। बेरा नहीं भाई। हेलो। बावले हो लिए माए गर्मी में। कुलदीप किधर? देवर तो, हैं? देवर तो अड्डे पे गया था सामान लेने। क्या हो गया? कौन से में? क्या हो गया रे? भाई का एक्सीडेंट हो गया कुलदीप का। नू तो बता दो कौन से हो? बेटी तू चल तावली भीतर। ए रजनी, तू ले चल इन्हें भीतर। चल अंदर। ए भगवान, ये सारे गए, कोई भी न्यू ना बता गया। के बात हुई? फोन भी ना मिलता। क्या हो गया माँ? ए बेटी, फोन मिलाऊं तेरे बाबू और धोरै, उनका भी फोन बंद आवे है। और तू मिला के देख ले। फोन तो बंद आ रहा है, थारे बेटा पे मिला के देखूं हूँ। ये मैंने सारे के मिला के देख लिए, इतने तो मिलाने आवे हैं, के बेरा के ज्ञान सो रहेगा। तू टेंशन ना लेवे, ठीक होगा वो। ए बेटी, के ठीक होगा? हॉस्पिटल में रेंज नहीं होगी माँ, भड़क ना लेवे, जे तेरी तबीयत खराब होगी तो तन्ने कौन लेके भागेगा? और मन्ने तो नू लागे है, इसके पैर में नूस है हमारे घर में। इके पैर रखते ही देवर का एक्सीडेंट हो गया। आज या नौबत आ गई कि हॉस्पिटल में एडमिट हो रहा है वो। यही तो मैं कहने लग रही थी कि बहू ने पैर भीतर धरया भी कोनी, जित्ते पहले इसी बुरी खबर आ गई। मन्ने तो न्यू लागे इसका पगफेरा ही भुंडा है, पर किमे कह भी नहीं सकते बेटी, नई नई आई है, कहेंगे तो। माँ, शांत हो जा, हमने इसके नेचर का कोनी बेरा। अगर इसने नू पता चल गया कि हम इसके ऊपर इस तरह इल्जाम लगाने लग रहे हैं, के बेरा घर छोड़ के भी चली जाया, और वहाँ बेइज्जती और ओटनी पड़ेगी हमने। तो तू शांत हो जा, देवर का कुछ कोनी होएगा, वो ठीक है, फोन आ जाएगा उनका। तो फिर मिला के देख बेटी फोन। फोन भी तो नहीं मिल रहा, ना तो नू बता के गए कौन से हॉस्पिटल में है, ना तो मैं आप चली जाती। तू संजय का मिला फोन? संजय ले रहा है। माँ, देवर का भी कोनी मिल रहा। माँ, तू अपना आप ना संभाल, सब किमे ठीक हो जाएगा। वे गए हैं ना, बतावेंगे वे फोन करके। और तन्ने भरोसा है ना थारे बेटा पे, संभाल लेंगे वे सब कुछ। बेटा पे तो भरोसा है बेटी, पर कर्म पे तो भरोसा कोनी। के बेरा कद उड़ी आ बड़े, कद उल्टे लाग जा। माँ, ऐसी बात ना बोले, छोटी मोटी चोट आई होगी, हॉस्पिटल में रेंज ना होगी, जहाँ तो फोन नहीं मिल रहा ना। तू यो फोन मन्ने दे दे, मैं आड़े तो रुकूं सूं, उरा आ जाएगा जी, मैं सुनूंगी सर। अल्लाह, हे भगवान जी। वाला, मेरा सेठ सांवरिया, मेरे बेटे ने ठीक ठाक ले दिए। तू उसका मुंह माथा फूक दे, उसने किमे प्या प्यू दे बेबे, नहीं उसका और उलाना हो जाएगा। हे मालिक सच्चा, मेरा कुलदीप का किमे भी ना हुआ। हे भगवान। किसका फोन आ गया? दो बार बाज लिया। हेलो, राम राम जी। के? न्यू किस तरियां? अच्छा। की बात होगी माँ? ठीक है जी, आवां हमें। के बात होगी माँ? किसका फोन है? वो बताओगी किमे? दिव्या का देवर पूरा हो गया, एक्सीडेंट हो गया उसका। चाला की बात होगी माँ, जुल्म हो गया ये तो। अगला है तो रंग में भंग पड़ गया। अरे रंग में भंग के, मन्ने तो सोच हो रही सै दिव्या की, के कहते होंगे उसने। माँ, दिव्या की टेंशन मतना ल्यो, वा तो थी मनहूस, आड़े भी घर बिकण पै आ लिया था, और उड़ै जाती वा अपना देवर नै खागी। के? पागल। दुनिया तो या बात कहवै कहवैगी, थम तो अपनी जबान तै ना कहो। अरे म्हारी तो छोरी सै वा, म्हारी तो बाण सै। कहण नै किमे बात बणाऊं मैं, जो सचली बात है वा ए कही है। ए बेटी, तेरे तै हाथ जोड़ूं, मैं पहले घणी परेशान हो रही हूँ, और मत कर मन्ने। एक काम करे, लोगां नू तो बेरा कोनी, बेरा पट्टेगा कोनी अगला नै। डीजे लेगी अर उसमें अनाउंसमेंट करवा दे। उसकी वजह तै सब पागल हो रहे हैं, सब दुखी हो रहे हैं। बेरा ना भगवान उसने कद ठावेगा। बावली बूच हो रही के, तेरे दिमाग में खराबी है? अरे भगवान जितने दिन के सांस घाल रहा है ना, वो उस्से दिन जन्म तै लेगी अर उस्से दिन उसकी सारी चीज लिखी जावै, कद मौत होगी, कद जन्म होगा अर कुण सा काम कद होगा। बेटा चुप हो जा, ए बेटी चुप हो जा। चल बेटा, चल के तो आणा पड़ेगा। तो माँ न्यू के हम चालैगी, बस हम पड़गी। गाड़ी आला कन फोन करूँ, ला वो ड्राइवर, ले मैं जाके आऊँ उसकन, खान आली गाड़ी कर लेंगे अर उसमें चाल पड़ांगे। हाँ, न्यूए उसका आगा घेरे जाओ। माँ का ध्यान रख तू। बेरा नी मेरी बेटी के ऊपर के बीत रही होगी अर के ना। माँ, या बात मना कहो, न्यू देखो उसकी वजह तै उन पे के बीत रही होगी, सबका बट्ठा बैठा देवे वा, अर फेर सूधी बन के दिखा दे है। सारे के सारे मेरी बेटी ने कोसते होंगे। आड़ै या बहू कोन जीण दिया करती थी, और इब ओड़ै। के बात, किस टेंशन में बैठे हो? क्या बात होगी? यार, समझ में कोनी आ रहा, ना कोई गलती करे इंसान, ना कुछ, उसके बाद भी फेर इसी चीज हो तो के करा? थम न्यू बताओ, बात के है? कंपनी में एक लेटर आया है। तो? एक महीना बाद रिजाइनिंग लेटर देना पड़ेगा। क्यों? इस बात का मन्ने भी कोनी बेरा क्यों। थारी तो सबकी गेल्यां ऐन अच्छी बण्या करदी, अर काम भी आगे तै आगे करके दिया करदे, सारी सारी रात फाइल बनाण लगो थे। थमने तो अपनी तरफ तै किमे कमी भी कोनी छोड़ी। यही तो बात है रजनी, आज तक किसी चीज़ की कमी कोनी छोड़ी, एक्स्ट्रा काम करके दिया कंपनी का। उसके बाद भी फिर मेरे तै सिर्फ एक ही बात बोली गई है, कोई भी सवाल जवाब नहीं करेगा, सिर्फ इस महीना जॉब करके अगले महीने की 1 तारीख ने सैलरी आते रिजाइनिंग लेटर दे दिए। न्यू क्यूकर निकाल सकै हैं वे? आप उनके ऊपर केस कर दो। किसी बात करण लाग रही है, किसके ऊपर केस करूं? कंपनी के ऊपर। न्यू कह्या करां, जितने साल का एग्रीमेंट हो ना, उतने साल काम करना पड़े है। मैं सरकारी नौकरी पे कोनी, तेरा दिमाग कित सै? प्राइवेट नौकरी है यार। प्राइवेट नौकरी का मतलब एक ही होवै, जॉब। जॉब का मतलब जस्ट ओबे बॉस। बॉस की बात मानने जाओ तो नौकरी है, नहीं तो कोनी। अब फिर पूरा गाम में बेइज्जती हो जाएगी मेरी तो। कित केस कर दां मैं? इब मन्ने यकीन हो गया, यो सारा काम इसके वजह तै ही हो रहा है। जितने भी घर में लड़ाई झगड़े, एक्सीडेंट, इब यो काम में नुकसान, बाबू न्यू कहता खेत में नुकसान, सब किमे इसे के वजह तै हो रहा है। किसकी वजह तै? किसकी वजह तै हो रहा है? या जो मनहूस घर में आई है। तेरा दिमाग दुमुग खराब है के? सोच समझ के बोल लिया कर, के मैं बोल रहा है? सोच समझ के बोल रही हूँ स्याणा। एक बात बताओ, उस दिन इनने घर में पा रख्या, देवर का एक्सीडेंट होया, उस तै पाछे बाबू का खेत में नुकसान होया, ट्यूबवेल पे तै मोटर चोरी होगी, अर इब थारा नुकसान हो लिया। यार, ये चीज तो लिख रही है, इन्हें आपां बदल थोड़ी सकां, या नहीं आती तो भी होता है तो। मतलब, जिस दिन तै या घर में आई है, वो उसके बाद ही लिखणी थी, उसतै पहले तो कोई ऐसे नुकसान नहीं हुआ हमारे घर में। अरे, तो मेरे ऑफिस में या जाके न्यू कह के आई है कि जी इसका रिजाइनिंग लेटर दे दो? हैं? खेत में जाके या न्यू कर के आई है, भगवान मैं तेरे तै प्रार्थना करूँ हूँ, या मैं माचिस सा का आग लगा दी लो। बेफिजूल की बात, बाइक पे या एक्सीडेंट करने गई थी कुलदीप का। ना स्याणा। फिर? मान इस बात ने तू। उल्टी बात करनी हरदम। तो मेरी बात क्यों नहीं मानते थम? मैं सही कहूँ थमने। तै है ना, पढ़े लिखे अनपढ़ आली बात ना करे। मेरी बात क्यों नहीं मानते? सारी बात मानन लाग रहे हैं तेरा, बेफिजूल की बात करन लाग रही, कौन मानेगा? किसे ने कह दे, कोई विश्वास कोनी करे इस बात पे। यही तो बात है ना, विश्वास नहीं करता कोई। हाँ, तो बात कर। अगर विश्वास करे ना, तो बहुत कुछ नुकसान होणे तै बच सके है अभी भी। हद होगी भाई, तै न्यू सोच ले ना घर ने कोनी आ रही, बचा ले ना फिर। ले सोच लिया घर ने सै कोनी, मेरी नौकरी लगवा दे उल्टी, बोल। ए, क्यूकर लगवा दूं, इसके मनहूस पैर घर में धरे हैं जद। चुप रह, फालतू बात ना करया कर, ठीक सै? अपना काम कर ले, जा। सुनो मेरी कोई बात नहीं, मैं न्यू कह रही हूँ। देख, मेरा पहले खोपड़ा खराब हो रहा है रजनी, इससे बढ़िया यो है खड़ी होकर चली जा, के मेरे मुंह में लिकड़ जाए, फिर तो बुरा मान जाएगी, जा। ए, उरै आ। न्यू बता, के करवा के मानेगी? कि मैं इस घर में तो जब सब मर जांगे, जब शांति पड़ेगी तेरे कालजे ने। बेबे, तू क्यूकर बोल रही है? और के बोलूं? पहले तो उसने छोटे देवर ने खागी तू, हैं? फिर इनकी नौकरी खागी जा। के के करवावेगी इस घर में? मेरा कसूर थोड़ी ना है, ये तो होणी अपणे बल होए है। या होणी कोनी, या तेरे मनहूस के वजह तै हो रही है, तेरे पैर मनहूस है इस घर में। मैं तेरे ते इब भी कहूँ हूँ, चली जा इस घर में तै, ना एक आधे ने खा के जागी तू। ना जीजी, थोड़ी बहुत तो शर्म आ ले बोलती हाण, के बोलण लाग। अच्छा, शर्म भी मन्ने आणी चाहिए बोलती हाण। रे नुकसान म्हारा होण लाग रहा है, जिस पे बीते है ना वो जाणे, तेरे बरगी बेशरम ने के बेरा। तो जीजी, तू तो इस ढाल बोलण लाग रही जिसमें मेरे किमे फर्क ही ना पड़ रहा। अरे मैं भी तो इस घर की सदस्य हूँ, जो इस घर में चाल रहा है ना उसकी चोट मेरे भी लागे है, मन्ने भी तकलीफ होवे है। डट जा, ये मगरमच्छ के आंसू मेरे ते ना दिखावे। मन्ने सारा बेरा है कि तू कितने पाणी में है। सच्ची सच्ची बता, म्हारे घर पे किमे करवाया ना तन्ने? ना बेबे, इसा किमे कोन्या। अरे मैं तो आप गरीब घर की हूँ। ये गरीब घर की तो इसी होवे है, जो अच्छे घर में आके ना अपनी औकात दिखावे है। इन पर टिक के रह के खाणा कोनी आंदा कि हम गरीब घर की है, अंदर आराम तै रोटी दे दो ना, फिर तो इन्हें पूरा महल का महल चाहिए। दर्द होवे। म्हारा दर्द ना होया? रे तन्ने जवान देवर खा लिया मेरा, म्हारा दर्द ना होया के? मैं भी तो इंसान हूँ, मैं कोई माणस खाण हूँ के? उसकी टेम घड़ी, उसका समय इतना ही था क्या? हाँ, आज तू ज्ञान देवेगी, उसका टेम समय इतना ही था। अरे वो तो लंबी उम्र का था, लेकिन उसकी उम्र तो तू खागी, मनहूस। अरे डाकण भी एक घर छोड़ दिया करे, लेकिन तन्ने तो अपना ही घर डस लिया। भाई, सीढ़ियां का माथा लगाए क्यों खड़ी सै? और के करूं? बैठ जा आराम तै, किते चक्कर आके पड़े और जाएगी बिना काम। चक्कर तो होए। हैं? अरे, क्या होगा? थमने के बेरा कोनी के होण लाग रहा। अरे बेरा तो स्याणी, फिर नू हिम्मत तोड़्या करें के? छोरे की नौकरी छूट गई, छूटणा था, वो एक्सीडेंट हो गया। तो माँ, इब रोए तै के किमे हो जाएगा? नौकरी और मिल जाएगी भाई ने, मेहनत कर रहा है, पढ़ा लिखा है, कोई पागल थोड़ी ना है। और वो पक्का कंपनी वाले की कमी पावेगी, भाई की कमी ना पावे। और ट्यूबवेल चोरी हो गया। इब लग वो ट्यूबवेल भी ओड़े था, खेत भी ओड़े था। किम्मे कोनी, सारी सै ना, कोई बखत इसा आ जा सै, अक उसमें सै ना चारों बड़ तै आफत आण लाग जा सै, और किम्मे बात कोनी। तू तो घणी चिंता करे। नहीं तो म्हारे तो सिखाया है, अक बेटा किसा भी वक्त आ जाए, उस तै लड़ना सीखना चाहिए। आदमी ने कदे भी हार नहीं माननी चाहिए। अर माँ आज तो गोडे तोड़े खड़ी है। और तू बड्डी स्याणी। हैं? हम तो तेरे ते सीखें तेरी, और आज तू यो हाल कर रही है, म्हारा क्या होगा, हैं? एक काम कर लो तुम, इस बहू ने छोड़ आओ उड़े तै, इसके आया पाछे सारे उल्टे काम होए। माँ, न्यू थोड़ी ना होया करे। या उनको भाज के थोड़ी ना बड़ रही है, ब्याह करके ल्याए हैं इसने, हैं? और फिर इसका के कसूर सै? या थोड़ी करवावे सै। अरे होनी तो होण ने बनी है। बस। म्हारे कर्म में टोटा था, यू हो गया, कोई ना, हम और मेहनत कर लेंगे। तम मानते क्यों नहीं मेरी बात ने? मैं न्यू कहूँ, जिस दिन तै या बड़ी है, भीतर पैर ना टेक्या था, जिद बिघन होण लग गया था। इसी बात कोनी होया करे स्याणी, माणस कोई खराब कोनी होंदा, यो बखत हो सै, साहब किमे बखत करावे सै। स्याणा, मैं नहीं देखना चाहती इस बहू ने। माँ, तू देख ना, देख, तू ये कहा करे ना, अक बेटा जो भी कुछ हुआ अच्छे खातर हुआ है, के बेरा इसके पाछे भी कुछ अच्छा होना। यो अच्छा होया, गाबरू बेटा क्या कर लग गए? अरे। यो अच्छा काम होया के? तू देख, बरोबर की बांह कटी है तेरी। भाई का जाए का हमने भी बहुत घणा दुख सहा, इतना दुख सा हम किसी अरे स्याणी, अपना कर्म में कोनी लिख्या था, इतने दिन का साथ था, बता, के कर सकां हाँ भी? और तेरे किमे हो गया ना, फिर के कर लेंगे? मैं मर जाऊं। माँ। क्यां ने दुख देखने हैं? देख ले। मेरे तो मुंह पे पल्ला कोनी आंदा। अरे हिम्मत नहीं हारया करे, हिम्मत का राम हिमाती हो सै, कोई बात कोनी, ये ढलती फिरती छाया सै, दुख आया सै, कदे सुख भी आओगा। ट्यूबवेल की क्यों तो मैंने काका रामसेठ से बात कर रखी है, उन्होंने कहा बेटा मैं तड़के दूसरा लगवा दूंगा। अगला का लोन पाट्या है, उसकी भी किस्त रह रही होगी, किस्तां पर लगवाया था ना। न्यू के ऊपर तो पड़ रही, क्यां की कमाई आवे, यो छोरा लाग रहा था, अपनी किस्त तो भर दिया करदा। अरे कोई ना, दूसरी नौकरी पकड़ लेगा, यो के ठाली थोड़ी बैठेगा, एक नहीं तो दूसरी। काम करने ना कितने घाटा कोनी। क्या बेटा तो गया, तेरे शेर बरगे दो बेटे तो हैं तेरे धोरे। या कोनी समझे इस बात ने। समझा स्याणी, तू तो रो के बता दे सै, हमने भी दिल पर पत्थर धर रखे हैं। थोड़ी नहा ले, पानी गेर ले, तेरा दिमाग हाँ, गर्मी का टेम सै और माड़ी ही शांत मेरा, मैंने सोचा कर। एक बार तो छोड़्या तू। ना माँ, इसी कोई बात कोन्या, बस वो मन उठ रहा है मेरा तो। जी करे माँ तेरे ते मिलण ने। के बात, मैं आ कोनी सकदी के? चल ठीक सै माँ, बाद में बात करूँगी। किसका फोन आ रहा था? माँ तै बात करूँ थी। ओ तेरा भला हो जाए, फिर रोण क्यों लाग रही है? और रोज रोज फोन ना मिला करिए। रोज रोज ना मिलाया, आज ये बात करी है, कल तो माँ का ही फोन आया था। बात तो ये थी, चाहे तू मिला चाहे उनका आवे, एक दिन भी इसा ना टपदा जिस दिन तीन फोन ना होंदे हों तेरे। छोटी छोटी बात के बताया करे, अपना घर का काम अपना चालेगा स्याणी। ये विचार आपके हैं जी, मैं छोटी छोटी बात बताऊं? किमे बताती कोन्या। अगली मेरे तै न्यू बूझे है, जी लाग गया के? और साची कहूँ ना, मेरा जी सा उठ रहा है। मेरी बात सुन। बहुत परेशान हो रही हूँ मैं। और मेरी मानो ना, जिस दिन तै मैं इस घर में आई हूँ ना, खुद ए विचार लगा लो, किमे अच्छा ना हो रहा, ना तो इस घर में और ना आपकी गेल्यां। ओ हाथ जोड़। बेवकूफ लुगाई, घणी फालतू की दिमाग में बात ना चलाओ, इसा कुछ कोन्या। परमात्मा ने जो लिख दिया ना, वो बात होके रहा करे और वो होंदी रहा करे। हर चीज का एक समय होवे, तू तेरे ऊपर दोष ना ले हो। जीजी सही कहवे है, मैं मनहूस हूँ इस घर खातर। तू मन्ने मेरे घर ने छोड़िया। तेरे बिना कुकर काम चालेगा आड़े? तन्ने सोच भी कुकर ली, मैं तन्ने घरां छोड़ आऊंगा? तो बताइए। के करूँ मैं? वो कहा करे घर में लक्ष्मी आया करे, पर जिस दिन तै इस घर में मेरा पैर टिक्या है, उस दिन तै अनहोनी होण लाग रही है। क्यूकर बर्दाश्त करूंगी मैं? गलत कोनी कहंदे, आज घर का काम, कल ने समाज का होगा। मैं मनहूस हूँ। कित्ते मनहूस कोन तू, म्हारा थोड़ा यो टेम माड़ा चाल रहा है, और ढलती पड़ती छाया होवे, दुख सुख नुए चाले जाया करे। मन पै ना ले बात ने। आपके विचार कितने बढ़िया हैं। हर एक यो परिवार जिसने सहारा देना चाहिए, पर यो परिवार दिन रात ताने दे मन्ने। मानूं जिंदगी थारी गैल काटनी है, लेकिन परिवार के साथ भी तो चालना है। देख स्याणी, मन्ने तेरे ती आज तक किमे कही है? ना। और घर क्यां का तो एक बात बताऊं, घणा तो न्यू बहम बढ़ रहा। देख, भाई का एक्सीडेंट हो गया, खेत में ट्यूबवेल चोरी हो गया है, एक पासा सी म्हैस ले आए थे, वा मर गई। नून तो पीसे लिकड़ गए घर तै। ज्यादा बहम हो रहा है, इब उनका गेल कुकर लड़ूं मैं? यो सब मेरे आए बाद ही तो होण लग गया है। मेरे आण तै पहले तो सब किमे ठीक ए चाल रहा था। अरे तो फिर तन्ने तो कोनी करया सब किमे यो, या बात भी सोच ले। अक तन्ने कर दिया सब किमे? मन्ने किमे नहीं करया, पर ये बात तो घर क्यां ने भी समझा सको, अक मेरी साढ़े साती चाल रही है। बाबा, तू मान जा, इसी किमे बात कोन्या, के तो उन्हें मैं समझाऊंगा। अच्छा, के वो समझेंगे? घर में छोटी सी बात तै लड़ाई बज जाएगी, मन्ने लुगाई का गुलाम बतावेंगे, चार मन्ने बात सुननी पड़ेंगी, मान बात ने। कोई बात ना, तम किसे तै किमे ना कहियो, पर मेरा कहा मान लो, मैं सच में घर जाना चाहूँ, दो चार दिन डटी आऊंगी। तू तो डटी आओगी, तेरी बात ठीक सै, और मेरा भी जी ना लागे। और कुण तो लदड़िया परहेज करेगा, हैं? कुण टेम पर रोटी टूक देगा? पहले ठीक सै, वा बात और थी, इब आदमी की आदत बदल जा है ना, फिर लारसा हो जा है। खड़ी खड़ी जाए, तो माँ तै मिले पीछे बेटी ने माँ के छाती के लाग जाना, घणा ही सुकून मिले। देख, जाओ ने, जाया, अपनी खूब भड़ास काढ़या, लेकिन आने के बाद में रोना धोना नहीं करना, तन्ने पहले बता दूं। कदे आए पाछे फेर वही बात शुरू कर दे तू, मैं मनहूस सूं, मेरी वजह तै नुकसान होया है, इसा कुछ नहीं होता। कोनी कहूँ। परमात्मा ने अपने ते जीवन दे रखा है, सब उसकी नजर में सब बराबर हैं, उसका हाथ में डोर हो, जुकर चलाओगा नु चलना पड़ेगा। ना तो कोई अच्छा भागवान और ना कोई मनहूस। ये सब बात है कहण की। इन बातां ने कितनी ए तो बधा ले, कितनी ए घटा ले स्याणी। ठीक सै। हाँ। कोनी। हंसदी खेलदी रहा कर, मेरा भी जी लागे। हंसू हंसू रहा कर, पॉजिटिव ऊर्जा हो घर में, हैं? हाँ, बड़ी। ये भी आंसू टपकाण लाग जाए, दुख सुख तो न्यू चलते रहा करें। टेंशन ना ले तू, कर दे तेरी माँ धोरे फोन, और जा आइए, हैं? ठीक सै। हाँ, रोंदी ना पाइए दोबारा मन्ने। कोनी रो। हाँ, नहीं तो देख ले, फिर मैं तसल्ली दिलवाऊंगा तन्ने। ठीक सै। हाँ। के हो गया? किसे कपड़े पैक करण लाग रही बैग में? जाऊँ अपने घरां। जाऊँ अपने घरां, यो के मतलब होया? हाँ तो तेरी बाहण आण लाग रही बाहड़े। फिर बाहण आवे तो तन्ने खाओगी वा? खाण दे भी बड़े काम कर देगी। उसकी सासू का भी फोन आया था, वा भी उसने उल्टी सीधी बोलण लाग रही थी। अरे तो उनका घर का मैटर सै वो, उरा क्यों बखेड़ा खिंडाण लाग रही बिना काम ने? तो आड़े तो आवेगी। इब ती वा ओड़ जोड़ इस्से घर में होगी गई है। मेरी बात सुन, माणसां ना खाओ आ। सुन तो ले, पहला उसका ब्याह ना होया था, कुंवारी थी, इतना नोट ली, उसका ब्याह हो गया ना, वा चली गई आड़े तै। ठीक, वा दोबारा इस घर में आओगी ना तो मैं ना रहूं। यार, अपणा घर ना होगी तो और जाओ भी कड़े गी, किसी बात करण लाग रही, तेरे दिमाग में खराबी हो रही के? अपणा सासरा रहेगी और मौज तै रहेगी, मन्ने बात तै कोई मतलब कोन्या, वा के करण लाग रही, के नहीं करण। मेरी बात सुणे, तेरे ही भाभी यार, तू न्यू कह मैं झोला ठाई घर में जाऊं, और जब उड़े तने कोई नहीं बड़न दे तो किसा महसूस होगा, बताइए एक बार। तो मैं उस जिसी कोन्या मनहूस, जो सबका भट्ठा बटा दूं, ऊँट मंटीले करवा दूं, अपणा घर बसाए बैठी हूँ। शुभ शुभ बोल, ये सारे मना के खेल हैं। और जितनी भी दिमाग में लगा ले, घर में लगा ले, नेगेटिविटी पालोगे ना, उतनी ये नकारात्मकता आउंदी जाओगी यार। जितनी पॉजिटिविटी फैलाओगे, उतनी सकारात्मकता आओगी। या बात अपनी बाण तै पूछ के उसके मुंह पर थप्पड़ मारे, ठीक है? किसे भुंडे कर्म लेके इस धरती पै आई है वा। आड़े रही तो आड़े सब के काम ने। यार, इसमें उसकी क्या गलती है? वा तो अपनी जबान तै गलत कोनी बोलदी होगी किमे, जब अनहोनी है, जो होनी होगी, वा तो होवेगी यार। तने लागे है, वा किमे उल्टी ना बोलती। तने बेरा नहीं, माँ पंडित तै पूछ के आई थी, जो पंडित के बोल्या अक या मांगलिक दोष है इसमें, और इसके सारे कर्म दुखे हैं, तो अपने धोरै रहेगी तो मन्ने वो दुख ना चाहिए। सारे ब्याह के गीत सच्चे ना होया करे। और रही बात पंडितां की, वे तो बेरा कोनी के कह देंगे और के ना कह देंगे। और सुन, आओगी ना तो दो चार दिन रहोगी इस घर में, पाछे चली जाएगी उल्टी। वा कौन सी उरा पिड्डा घाल के बैठेगी? मन्ने तो उसकी सासू के बोल सुन लिए, वा तो न्यू कहे, इस घर तै ले जाओ इसने, इसके झोला झंडी ठा कै ने और उड़े पाल लियो। अच्छा, वा तो बेरा कोनी के कह देगी, ब्याह करणा न्यू ए गुड्डा गुड़िया का खेल सै। आज ब्याह करा, इतने रिश्तेदार इकट्ठे होए, भाती आए और आए, मेहमान आए, यार दोस्त आए, कै आदमी इकट्ठे होए थे ब्याह में, जिब प्रथा होया था, उसका क्या थोड़ी है कि उरा आके बैठ जाएगी, हम राख लेंगे उसने। इसा काम तो नहीं होने दूं जी। किसा है तू? मन्ने सारा बेरा, जब तै ब्याह होया है, इब तै अपना कोई लाल नहीं होया, ठीक है? बांझ बन के रह जाऊंगी मैं, और वा जिस दिन इस घर में आगी ना, उस दिन तो मेरे सिर पर बट्टा लाग जाएगा। मैं न्यू कहूँ, डॉक्टरां का काम डॉक्टरां चलेगा, किसी के ऊपर आंगली नहीं अरे तू रहने दे ना, डॉक्टरां का चलेगा, मन्ने सारी बात का बेरा है, पागल कोनी मैं। पर माँ तै तो पूछ ले, माँ भी तो उड़े थी, माँ ने भी बेरा उसकी सासू ने के के कही है, और उसकी सासू तो न्यू कहे जो ब्याह में खर्चा लग गया था ना, सारा दे देंगे थारे पे। चल, या बात सै ना, तो मैं माँ तै पूछूंगा के बात होई के ना, और जे या बात होगी, तो मन्ने भी पकड़िया लगा लिए, साला एक खाट खड़ी नहीं कर दूं, तो मेरा नाम भी असल नहीं। कोई बात ना, तू अपनी माँ तै पूछता रहिए, पर मन्ने तो जाण दे। मैं न्यू कहूँ लुगाई, खामखा ही ना बिघन हो जाएगा, झोला ने ठा के धर दे यार, काढ दे इन लत्तां ने इस बैग में। एक बात बता दे, माँ तै बात करके के करेगा? तेरी माँ भी उस्से की है, वा तो दो आंसू बगाओगी, तेरी माँ पिघलेगी, वा तो फिर मन्ने भी ना समझे किस खेत की मूली हूँ मैं। तो तू तेरे माँ बाप ने अच्छी कोनी लागदी के? कोई भी माँ बाप इसा कोनी जिसने अपने बेटा बेटी भूंडे लागदे हो। तो मन्ने कौन सा कर्जा चढ़वा दिया मेरे माँ बाप के? इसने देख ले ना, 5-6 लाख का तो कर्जा चढ़वा दिया। कर्जा अपने कर्मां का हो है, ठीक सै। हाँ, उन्ने तू उतारता रहिए सारे बोझ ने, पागल हो जाएगा। मैं पागल ना हूँ, मैं तो इब गई। जाके दिखा, तेरी टांगां ना काटूं तो। गेर दे इस बैग ने, समझाऊं माणसां, तू बता दी यार, दोबारा इसका हाथ ना लगा दिए। अपनी बाण की टांग ना काटे, मेरी तो काटे देगा। जाके आगे न डांगरां ने छन्नी गेर ने, टेम हो रहा, वे अरड़ाण लाग रहे भूखे मरदे। वे कोनी दिखदे तने? कर ले खुद दे सारे काम, मेरे तो मना कर। ले खुद दे सारे काम, काम की कंधी है, गोडे टूट जा है। जी तो ऐसा करे है, उस दिव्या ने जहर दे के मार दूं। आए माँ, इतना भेदभाव करण लागी के इब? के हो गया? के बात, मन्ने अपना बेटा मानना भी सै के नहीं? भाई, तू मेरा बेटा ए सै। तो किमे बताना जरूरी समझा कि नहीं? के बात लुकोई है, मन्ने न्यू तो बता दे। सारी ए लुको माँ, बताओ भी कुण सी है? मन्ने ना बेरा था अक इतना वो समझण लागी तू। बेटा, गोल गोल बातां घुमाए तो के फायदा सै? दिव्या के सासरे तै फोन आया है कि नहीं, न्यू बता दे बस मन्ने। हाँ बेटा, आया तो था फोन। तो आया था तो मेरा मुंह फूक दे रे, मेरे तै बता दे रे, किमे बात थी तो। तो भाई, तू मन्ने मिल्या तो कोनी। मिला कोनी। ओ अच्छा, घर के कामां खातर और वो बाजार में जाणा हो, जिब बड़ा कह दे है, उरा आ रहा है एक बार, लिकड़दा बड़दा न किम्मे काम हो। भाई, मेरी बात सुन ले रे, घणा चिल्लाण की तो जरूरत ना सै, जद का टाडण लाग रहा सै, के बात सै इसी? तो माँ टाडण के काम करा है तू? तो मन्ने ना दिख्या तू भीतर बड़दा होया। फोन भी कर सकै थी, अरे एक बार भीतर बड़न लाग रही, उसकन भी मिलवा सकै थी। नू बता, बोल ले के इब मन्ने। के बोलना थे भाई, मेरे तो सारी ढाल मरा रही सै। अगले तो नू बोले के ना छोरी नै आड़े राख लियो, बता कड़े राख लेवां? आड़े राख लो, नू का बाप दादा ने देख्या भी था के इसा ब्याह, कितना खर्चा लग गया था, नू भी बेरा है। अर जा नू का हमने एक एप्लीकेशन थाने में दे भी दी ना, चौड़े पा कर दोगे भैंस के जूं। भाई, के बोलण लाग रहा सै तू? तने बेरा सै, आपां छोरी आले सां, हर तरीके तै नीचे खींचनी पड़ेगी। माँ, तने एक बात का बेरा के, जितना दबगी रहो ना, लोग उतना ही दबाया करें उसने। दिव्या, दिव्या। माँ। रोवै ना बेटी, के बात हुई, न्यू बता। नू अचानक तै छोरी फोन कर दे रे, मैं आ जाऊं रे। ना, तेरे जीजा ने बस में बैठा दी थी मैं। और दिन ब्याह है और बस में खिंदा दी तू, शर्म ना आई उन्हें थोड़ी घणी? भाई, शर्म वाली कौन सी बात होगी? मेरा जी करे था माँ, तेरी कसूती याद आ रही थी। तो जी करे था तो फोन कर दे रे बेबे, मैं आ जाऊं गाड़ी लेके जाऊं, उनका टेम ना था तो। तन्ने नू बेरा गाल में भी देखी होगी, अड्डे ऊपर का आई होगी, के कहोगे लोग अर घर परिवार आले? बात होगी, जब मैं बस तै आगी तो? छोटे बड़े बाप की बनेगी, के उल्टी बात करे तू? एक बात बता, तू झूठ क्यां तै बोलण लाग रही सै? तेरी आँख साफ साफ बताण लाग रही है, अक के चाल रहा है? मन्ने साची बता, के बात है? किमे बात कोनी माँ, बताण लाग रही, नई नई ब्याही गई हूँ, उस घर का माहौल थोड़ा अलग सै, ढलण में टेम लागेगा मन्ने। ना दिव्या, झूठ बोलण की जरूरत कोनी बेबे, तेरे रंग ढंग हमने दिखण लाग रहे हैं, जो बात सै वा बता, सच बता, तन्ने दुखी राखैं ना वे? ना, तेरा बटेऊ बहुत अच्छा सै माँ, सच में लाखां में एक है, हाथां पर राखै मन्ने। और वा तेरी सासू? सासू? उसकी बता मन्ने। सासू तो भाई सबकी इसी होया करे। सबकी इसी होया करे। मतलब? फोन आ लिया म्हारे धोरै, के खरी खोटी सुणाई सै हमने ही बेरा सै। तेरी भाभी ने सारी बात बता दी छोरी, तू के सोचै मन्ने किमे बेरा ए कोनी? फोन करा थारे धोरै? हाँ, फोन करा उनने। मेरी तो बात ना हुई, तेरी भाभी तै बात हुई थी। भला इसने ले जाओ आगे न, यो जवाब दिया उनने। भीतर चल। रोण की जरूरत कोनी, जीवां हम इब। म्हारी ने राख लेंगे, इतना दम सै म्हारे में। मनहूस समझैं माँ वे मन्ने। उनके कहे तै मनहूस कोनी होवै। चल माँ, भीतर ने ले। भीतर चल। कोई मनहूस कोनी मेरी छोरी। अरे न्यूए बैठी रह के माथा कै हाथ लगाई, ईब के हो गया? ईब तो वा घरां भी चली गई। चली के न्यूए गई सै ना। अरे चलो किसे तरह गई हो, चली तो गई, ईब तो पंडा छूट गया तेरा। पंडा न्यू ना छूटे। तो? हैं, उन बालकां ने बुला ले। बालकां ने बुला ले, के करे बालकां ने बुला के? काम है मन्ने। काम? विक्की रे, ए रे संजय। अरे आइयो रे एक बार। तेरी माँ को काम बताओ भाई। काम बताओ सै कोई, बूझ ले। तो भाई साहब, मेरे पे कोनी बैठा जा, खड़ा हो ले, ठीक सै, पहले गोड्डां में दिक्कत हो रही है यार। तो खड़ा खड़ा बोल दे। भाई, बैठ के सुन ल्यो, चाहे खड़े होके सुन ल्यो। उठ ले माँ, उठ के बता। थम तो बहुत भुंडे भाई। इसका बेरा कोनी के तन्ने माँ, असली आदमी सै यो, नू के मानै किसे की। एक बार बैठे, एक बार खड़ा होवै। इन बातां ने छोड़ के, अरे माँ जुण सी बात है ना, वा सुन लो भाई। हाँ, तू बता, ये बता, रामायण बताओगी। मैं न्यू कहूँ सूं, मन्ने फोन कर दिया उसकी माँ धोरै। हाँ। कि थम थारी छोरी रखो, हम ना रखां एक मिनट भी, एक पल भी। अच्छा। तो माँ, ना न्यू होया करे के? आई थी तू। मन्ने एक बार कह दिया, चाहे बार बार सुन ल्यो, कै रुपये ले ल्यो अगले, हम देण ने तैयार सां, हमने चाहे किल्ला बेचना पड़ो, पर मन्ने वा नहीं चाहिए इस घर में। जै मन्ने जिंदा देखना चाहो ना, के तो वा रहेगी इस घर में, के मैं रहूंगी, बस। एक बात बता माँ, जब वा मान ले चली गई इस घर तै, अर ये नुकसान फिर भी होए गए, फिर उसका कौन जिम्मेवार होगा? चली तो वा गई है, पर उल्टी ना आनी। एक मिनट माँ। हाँ, वो एक एक बार शांति करो, थोड़ी ठंडा दिमाग तै सोच। एक बात बता माँ, काल तो गई सै वा, किमे नुकसान होया उसके जाए बाद? हाँ, तो याए तो मैं चाहूँ हूँ कि इस घर में नुकसान ना हो। बावली बात नहीं करया करे सै। गाड़ी का टायर पाट गया चलते चलते, वा पाड़ गया कहीं। वा तो कहण लाग रहे सां, अरे भगवान ने जो बना दिया ना, माणस हो चाहे लुगाई हो, कोई अशुभ कोनी होंदा। या कुत्ती बावली हो रही है, परसों को हूँ, काल की तो बात है, दोपहरे पाछे की, मेरा का पवन पाड़ लिया। थमने मेरी बात तो भुंडी लागे है और कुत्ते बिल्लियां पे ध्यान थारा बहुत जा है। माँ, कुछ भी करे, सोच समझ के कर, जल्दबाजी में कोई भी फैसला सोच लिया और समझ लिया। हो सके है। सौ बातां की एक बात सै। म्हारे चाहे गोला पड़ो, पर वा नहीं आनी चाहिए। अरे नू कोनी होया करे, तावळा सो बावळा। अरे पूरी बात समझे, अर नू के सै, नू तो बेरा कोनी गेल ने के के नुकसान हो लिए, फिर वा जिद तो आई भी ना थी। सही कहे सै ना, मन्ने तो न्यू लागे है कि वो बेटा मेरा ही मेरा था, मेरा ही लाग रही है, तेरे कोनी लाग रही। एक बात बताऊं, तेरे तो बेटे और भी सैं, जिसके एक एक लाल सै वो भी चले जा सै, वो के बहुआं कारण जा? अरे इनका और दे दूं के घेटी में गूंठा? तो के बताऊं भाई, तेरी माँ मानै तो कोनी। तो बाबू न्यू बताओ, पिछले साल जाड्यां में तीन भैंस मरी म्हारी, कितना नुकसान होया था, जब भी या आ रही थी के माँ? भाई न्यू थोड़ी है, अक कदे का नुकसान हो गया, कदे 5-4 साल में किमे थोड़ा बहुत हो गया, वा अलग बात सै। टोटे नफे लाभ हानि सब गला जुड़े है, पर न्यू नहीं, दुख पे दुख, दुख पे दुख। तम तो मेरी बात ना मानदे। अरे एक दुख ने माँ इसका क्यों नाम लेण लाग रही है तू? मन्ने कह दिया, मेरी बात सुनो, जब आवेगी ना तो इस घर में मेरे थोड़े दिन सैं, फिर पाछे बैठ के रो लियो। मन्ने कह दिया, वा नहीं आओगी, मतलब नहीं आवेगी। बावली बात नहीं करया करे सै। कौन समझाओ भाई इसने, इसका तो दिमाग में पक्की जच रही सै, जो नुकसान हो ना, वो बहुआं खातर हो सै। हाँ माँ, मैं तो आण लाग रही थी, मैं तो कपड़े भी पैक कर लिए थे। वो छो में आ गया, मैं कोन जाण दूँ, करूँ माँ मैं। फोन ने धर दे, अर जागी दिव्या आ रही है, चाय पाणी बणा दे, अर सुण, रसोई में बिस्कुट भुजिया धरे हुए भी घाल दिए। चाय बना दे, अपनी ना खुद बना के प्या दे, ठीक है? मैं तो शिकल भी देखना पसंद ना करूँ उसकी। मैं न्यू कहूँ, एक तो नीची आवाज में बात कर, जै छोरी ने सुनगी तो के पड़ेगा उसके दिमाग के ऊपर? मेरा घर सै, तेज बोलूंगी। उसका तो घर उसके सासरे में है। वा पहली आधी हो रही है, रोण लाग रही है, इसी भुंडी हालत करके भेजी है। सिकर दोफारी में बस में हूँ आई, अड्डे ऊपर तो 2 किलोमीटर पाई पाई लफड़ लफड़ कर दी। फिर मैं क्या करूँ? उसके कर्मां में दुख लिख राखे हैं, मेरे आगे क्यों रोवे इनने? अरे तो घर कुणबा न, परिवार आळां ने तो साथ देणा चाहिए। ठीक सै, जिसे लिखवा के ला रही उसे हमने ही बेरा है अक छोरी के शुरू तै ही फुट्टोड़े कर्म थे। कितना साथ देवां? ऊं भी ब्याह होण के पाछे तो भगवान ने परीक्षा लेण लाग जा लुगाई की, तो वा क्यों परीक्षा तै भाजण लाग रही है? किम्मे परीक्षा कोनी, जा घणी वकील ना बणे, बर्तन ना फोड़े। अरे जब तेरे तै एक बार कह दी मैं चाय बना के नहीं दूं, तो एक बार समझ में नहीं आती के तेरे या बात? बावली बूच, घर, वा चीज ना सुनी तने, अतिथि देवो भव, घर आया मेहमान भगवान के बराबर। वा मेरे खातर भगवान कोनी, मनहूस है वा। ठीक है, और वा जब तक इस घर में रहेगी ना, और बढ़िया तरिया कर्जा चढ़ जाएगा तेरे, और बढ़िया तरिया तन्ने दुख हो जाएंगे। ठीक सै, कर्जा ए तो होगा, जान तै तो कोनी मरूं। और मैं न्यू कहूँ मुंह संभाल के बोले, ना मैं इब तेरे कान के नीचे दो मारूंगा, ले। क्यों? उसके खातर? जा उसका मार दे ना, घेटी में गूंठा दे दे, मैं तो राजी हो जाऊंगी। उसका तो बेरा कोनी उजड़ै अक कोनी, तू तेरा खुद का जरूर उजाड़ लेगी। उजाड़ ले, मैं तो अपने घर चली जाऊंगी। मेरे माँ बाप में तो दम सै, मन्ने आराम तै बटा के खुआ देंगे। होंगे के माँ बाप तेरे? माँ बाप 24 घंटे मेरे ऊपर हाथ ठाण की कोशिश मना कर। उड़ै रह ले रे, क्यां खातर प्रथा करवावै थी फिर? तेरी बाहण की तरिया कोन्या, ले झोला ठा के आगी अपने घरां। अपना बसाण आई थी, और जिस तरह बाहर रहे ना नू, नू कोन्या बसे फिर तेरा उजड़ेगा, ठीक है? जी कितनी बसाण की कोशिश कर लिए। तो तेरे चक्कर में मैं मेरी भाण ने भी ना छोड़ूं, कदे तेरा बहम हो, काढ दिया दिमाग में तै। हाँ भाभी, देख के तो चाल ले। फोड़ दिया मेरा, तू किसे ने जीण देगी कि नहीं जीण देगी? के फूट गया? उल्टी क्यों बोले भाभी, ऐसा क्या कर दिया मैंने? तेरी आँख फूट रही थी, तन्ने दिख कोनी था अक मैं भी आण लाग रही हूँ। कोई बात ना, लागी तो ना आपके। अरे तू हटा ने, मेरा हाथ ना लगा दिए, पहला बताऊं। तो बोले क्यूकर भाभी, ऐसा क्या कर दिया मैंने? ठीक बोलण लाग रही हूँ, तू नू बता, के चाहवे है? किस किस के घर उजाड़ेगी, किस किस ने खाएगी तू? भाभी तू भी। अब माणस खाणी, मैं भी के? मैं तो सबके में दिखण लाग रहा खा के। तू मन्ने क्या अंधा देखी मक्खी खुआ देगी? इसा किमे भी कोन्या, तू उनके बोल ना बोले। किन के बोल? उन ताना के कारण तो अड़ै आ रही हूँ मैं। ये मन्ने तो साची बात दिखण लाग रही है, और जो इस घर में था उसे घर में तू वो करवा आई। तमन्ना, बहुत बार सुन ली मैंने तेरी या बात। के चाहवै सै तू? मैं किमे ना चाहती माँ, इस अपनी छोरी तै पूछो या के चाहवे है, किस किस ने मरवावेगी, किस किस के उजाड़ेगी। या किसे ने कोनी मरवावे। अगर तेरा खोपड़ा शांत ना है ना, तो नू कर, 10-15 दिन अपने घर ना हांडिए। माँ, आज तै पहला ना तेरे छोरे ने मेरे ऊपर कदे हाथ नहीं ठाया, आज इसके ऊपर है, मेरे ऊपर हाथ ठाया उसने। मैं भाई ने समझा दूंगी। तू समझाओगी? जबान चलाओगी तो नूए पिटेगी। माँ, मैं जुबान ना चलाती, इसकी जुबान कट जाए, मैं तो राजी सूं। छोरी का हाथ ना लगा दिए, बहुत होगी है। तो बहुत समझ गई, माँ बनकर रही हूँ तेरी, और माँ बनकर रहना चाहूँ। इस तरह जुल्म ना कराओ कि मन्ने सासू बनने पर मजबूर होना पड़े। जब मन्ने फिर बेटी बनाना चाहवे ना माँ, तो इसने घर तै काढ दे। ना काढूं, कड़ै मार दूं इसने? तेरे माँ बाप ने मार दी के तू? माँ। तो मन्ने मेरे माँ बाप का भट्ठा कोन बिठाया, कै बार समझाऊं या बात सरते? या तेरी दिमाग की सोच सै। मेरी सोच। माँ, चुप हो जा ना। भाभी, मैं चली जाऊंगी। माँ की गैल रोला ना करे। ए, तू ना जावे बेबे, तू ना जावे, अपना देवर ना खागी। अरे तू अपने भाई का भी घर उजाड़ेगी। के तमन्ना माँ? बोल ले आगे जो कुछ कसर रह रही हो। तू और तो भीतर और सुन मेरी बात, एक बात जरूर कहूंगी, जे मेरा भी घर उजड़ा ना, सब तै बड़ा कलंक इसके ऊपर लागेगा। क्यों रोवे सै तू? पागल है के? ऐसा कुछ कोनी। खड़ी हो, और लामण नीचे ना बैठा करे। अपना आप ने दोष दूं माँ मैं। मैं कहूं ना, खड़ी हो। जन्म ही क्यों लिया मन्ने? जिस दिन तै इस घर में जन्म लिया, अनहोनी होती रही। उस घर में ब्याही गई, उस घर में किमी अच्छा नहीं होया। आज मेरी सागी भाभी मन्ने कहे, मैं उसका घर उजाड़ूं। ऐसा कुछ कोनी बेटी, तू समझने की कोशिश कर। अशुभ ना अशुभ कुछ नहीं होता। माँ। जब एक बात बता, बालक पैदा होवे सै, वो सोच समझ के होया करे के? अरे जिस टाइम पर टाइम हो, वो तो जदे पैदा होवेगा। कोई तो बुरे कर्म करे होंगे माँ, जद तो सजा भुगत रही। और तने के कही थी विदाई के टाइम, इस घर तै तेरी डोली गई, उस घर तै तेरी अर्थी उठेगी। मैं उनके ताने सुन लूंगी, मन्ने वे किमी कहंगे ना, मैं वो भी सुन लूंगी। मैं वापस पलट के कोनी आऊं माँ तेरे धोरे। चुप हो जा। ए माँ, दवाई तो ले ली मन्ने सारी जगह तै, आराम ही नहीं लगता, के करूं? बेरा नहीं मेरे तो के हो गया। बेड पर तो उठण का मन कोनी करे। अर तन्ने सच बताऊं, जिसी मेरी सासू की हालत हो रही है ना, मन्ने कोनी लगदा वा बचेगी। माँ, तन्ने सारा बेरा है। चल, मैं तेरे तै फेर करूँ बाद में बात। थम नू बताओ, जब ड्यूटी थारी छूट गई, तो थम कहाँ रहो पूरा दिन? सुनार की दुकान पर काम सीखण जाया करूँ, पंजेब बनाने सीखूंगा। ड्यूटी छूट गई तो दूसरी जगह ट्राई ना करूँ, कोशिश ना करूँ किते नौकरी लागण की, या घर में बैठा रहूँ, तेरा पल्लू को बंद गया। पूरा दिन हो लिया तमने, रोटी खाण भी कोनी आंदे दोपहर की। ठीक, चल, ये उल्टे बंद कर लिए जूते, टाल कर दूंगा घर आने की, ठीक है? चल जाऊंगा बाहर ही बोलता। मतलब के चाहो हो तम? जिकर उसका उजड़ गया, अपना भी उजाड़ोगे के? यार, उजड़न की बात कोनी, मैं आड़े तै 150 किलोमीटर गया था, 3 घंटे मन्ने जाण में लागे, 3 घंटे मन्ने आण में लागे। तो बताना भी जरूरी होया करे, एक बार फोन करके नू कह दे कि श्याणी टेंशन ना लिए, मैं इस टाइम जा रहा हूँ और मैं इस टाइम आके बड़ूंगा। सवेरे मुंह फूक के गया था सारा का कि मैं काम जाऊं। काम जाण का मतलब क्या होया करे रजनी? तै समझदार है, तै बता दे। क्या होया करे काम जाण का मतलब कि मैं ठाली हांडण जाऊं हूं, घूम के आऊंगा? थारे बर्ताव में चेंज लगा है, मन्ने तो लागे है कि किते ना किते कुछ चल रहा है थारा। हाँ, पांच चार सेटिंग्स है मेरी, दो लुगाई है, मन्ने अलग अलग राख रखी है, एक इस साइड एक उस साइड। तेरे को तो टाइम पास करण आऊं अड़े। थम नू देख लो, बोल के रहे हो, पाछा हंस के दिखा दो हो, और फिर नू सोचो, हाँ, जो मर्जी बोल दूं मैं। मन्ने बेरा है, चक्कर तो थारा चल रहा है। अरे देवी, मेरा किते किमे कोनी चल रहा, तू इतनी टेंशन ना लिया कर बांदरी सी। इसा कुछ होता तो मैं यार तेरे गैल ब्याह करता के, मैं अगली गैल करता यार, जिसते प्यार करता। मेरी जिंदगी में तू है, तू थी, तू ही रहोगी ब्याह के बाद। पहले कोनी करे मैं। माँ की बात मान जाओ ना। के मान जाऊं? थमने ना बेरा के बात चल रही है घर में? मन्ने सारा बेरा है, माँ तै बात हो ली मेरी, ठीक सही, इस बात पे है ना, कोई भी बात नहीं करना चाहता मैं। इब इस बात ने खत्म कर दे रे बस। ठीक है, तो लाओ पैसे दे दो, दो चार सूट लेकर आऊंगी मेरे। सूट ले, ये बाद में, पहले टिक्कड़ ले दे, भूख लाग रही है, सवेरे लिकड़ के गया था, ले दे सूट इसने, रात में तेरा फूफा का बाजार खुलेगा। तो रोटी भी बाद में खा लियो तम। ठीक है, डन। 200 रुपये लाई, खा के आया, ठीक है, तू ना बना, देखी जाएगी मेरी तो। अजीब माणस है यो, मतलब पूरा दिन बाहर हांडेगा, बाहर का खावेगा, हैं? मन्ने इब तो पक्का कन्फर्म है, किते ना किते गू खा रहा है यू, ठीक? कोनी मान रही माँ, चेक के समझा ली। एक बात की रटना बांध रही है, अक वा खराब सै, वा इस घर में बड़न देनी चाहिए। वहम की को दवाई होया करे के संजय, तू बता, के खोट सै भाई उसा? अरे इस बात का तो हमने भी बेरा सै, तमने भी बेरा सै, लेकिन माँ तो नहीं मान रही। हाँ। अरे नुकसान तो जीवन का हिस्सा है यार, हैं? वो घाटे भी होंगे, वाधे भी होंगे, मरना जीना परमात्मा के हाथ में है, किसी इंसान के हाथ में थोड़ी ना है। ना। अगर अपने मन में या सोच बना के बैठी रहेगी कि या पनौती है, इसकी वजह से उसका के, अपने घर में रहे, वो उड़े तो ना मरते माणस। एक बात बता, जब मैं ल्याण की टाल भी कर दूंगा, माँ गारंटी ले होगी इस बात की कि इस घर में आगे नुकसान ना होंगे? माँ ना लेती क्याहें की भी गारंटी। माँ सिर्फ न्यू चाहवै है कि इस घर में बड़नी नहीं चाहिए वा। अरे भाई, मन्नै ली है समझा, देख मेरे बस की बात इब सै नहीं, इब तू जाणै तेरा काम जाणै। भाई, बोली जद्दी नहीं लगाया करै, वा भी किसे की बेटी, अगले ने ब्याह के घाली थी इस घर में। अगले अब देखो के बीतेगी। देख, हमनै बेरा है कि उसकी कोई गलती कोन्या, सारी गलती माँ की है, लेकिन उस बाबत माँ नै मरण खातर कोनी छोड़ सकते हम। किमे ना मरै माँ का तो यार, माँ तो बेतुकी बात करै है, किमे लोहा लगदी बात होया करै किमे। जवान बेटा जा रहा है उसका। अरे भगवान ने सांस इतने दिन के लिख राखे थे। किसा भाई है रे तू? अरे भाई के जाण का माड़ा सा भी अफसोस कोनी के तन्नै? अफसोस तो मन्नै घणा है भाई, फिर मैं किसी नै ब्लेम नहीं कर सकता। मैं कद तन्नै न्यू कहूँ तू ब्लेम कर, लेकिन कम तै कम घर में जो चाल रहा है यार, उसनै समझण की तो कोशिश कर। कै दिन हो गए यार, मेरे तो समझ में नहीं आण लाग रही, मेरी लुगाई ठीक सै, गलत सै, घर के सही है, गलत सै, के करूं, ल्याऊं के ना ल्याऊं, मेरे तो दिमाग की नस पाट ली रै। माँ अपनी जगह ठीक सै अर वा अपनी जगह ठीक सै, बीच में फंस रहा सै तो सारा कुणबा। कुणबा तो नाम है, बीच में तो भाई मैं फंस रहा। हम कोन्या फंस रहे। ठीक। हम कोन्या फंस रहे के? अक तेरे के में सां कोन्या हम? अक उसकी ढाळा हम भी मर जा? के चाहो थाम भी सारा कुणबा, जो साफ सीधी बात सै ना, वा बता दे मन्नै। हम न्यू चाहवां हां, ज्यूकर माँ कहवै ना न्यू कर दे। ठीक सै भाई, कर लूंगा, माँ चाहवै है। क्यों खामखा बेमतलब की बात कर राखी सै? बात बेमतलब की कोन्या, बात वजूद की है ये। मारणा ले राख्या हूँ यार, बता। खामखा की बात करण लाग रहा बेमतलब में, माँ सही सै, वो सही है, मेरे कोनी समझ में आवे ये बात। कदे समझाओ तो समझो तू। के हो गयो तेरा? सारा दिन तू परेशान दिखे मन्नै। थारे लड़ाई झगड़ो चालै के, के बात होगी? के बताऊं बेबे, जब तै वा कुलच्छणी म्हारे घर ना आई है ना, मेरी ननद, जब तै म्हारे घर कोई राजी रोटी खा सै, सुबह शाम का कलेश रहवै है। बेबे, ननद नै तो आईडी सारी भारी पड़ै है सब कुछ ही। के बताऊं बेबे, मेरे तो किमे समझ में नहीं आती। पर तू देवर से बात करी के? मैं तो खूब बात करूँ हूँ, वो नू कह मेरी भाण खातर तो तन्ने जान तै मार दूंगा। मैं किस जाके कुएं में पड़ूं बेबे? यार, तेरे साथ तो गलत ही हो रहा है। पर मैं तन्ने के कहूँ, वाहे बात सै तो घर घर ये कहानी हो रही है। तेरी ननद भी देख ले। मेरी ननद भी। पर नू है, तेरी माँ तेरा साथ तो दे है, मेरी सासू तो मेरा साथ भी कोनी देवे। न्यू कह तू इसनै लड़या ना कर। के ना लड़े बेबे, ये बेखाम की बात करे जागी, बेतुकी बात करे जागी, के सुनी जा सै? या तो सुणे तो कोन जावे है, मेरे तो माँ तो साथ देवे मेरो तो। और फिर या बात देख, पूरे गांव में चर्चा हो रही है, जाते इसने अपना देवर खा लिया। हैं? अब आड़े आके बैठ गई। उसे दिन ब्याह होया था और उसे दिन उसका देवर मर गया। ये कोई बात होवे के? सासरे आले भी न्यू सोचेंगे, अक या तो अशुभ सै। और फिर तन्ने बेरा ही है। जब तो आर बैठ गया, अब अशुभ बता के तो बैठा लिया घरां ने। और तन्ने नू बेरा है, तेरे देवर की भी कितनी नौकरी लागे हैं, कितने फार्म भरे हैं, जब वे रिजेक्ट हो जा है और खुद राजी राजी कूदी जागी। मैं के करूँ इब? मेरे तो या चीज बर्दाश्त ना होया करे कती भी। के होता है, समझाया कर तू देवर नै। कितनी समझाऊं मैं, समझा समझा पागल होगी। जाऊं बेबे, मैं तो आवार हो रही, जो सांझ होगी। सही कह बेबे, थारे तो डांगरां का भी काम सै। और के, मेरी सासू भी रोला करेगी। कोई ना, तू तो जा, तू भी क्यों लड़ाई ले मोल, म्हारे घरां तो कलेश ही रहे हैं। मैं कड़े जाऊं, अपने घरां भी ना जा सकती मैं तो। सारी साड़ी भीज गई। हाय। हाँ भाभी। तन्ने शर्म नहीं आती? सोण सामण तू धोली साड़ी पहर रही। के बात है? तेरे देवर तो तन्ने मार ए दिया, इब अपने खसम ने भी मारेगी के? जुबान पर लगाम रख ले भाभी, छोटी मेरे से। देख ली, मैं भूल जाऊंगी रिश्ता नाता, ननद भावज का, थप्पड़ धर दूंगी मैं तेरे। मैं छोटी हूँ तो क्या करेगी तू? बड़े आले काम तो ना करती, तन्ने बेरा भी है। धोली साड़ी कदे नहीं पहननी चाहिए, जो विधवा हो नहीं पहननी चाहिए। रंग देख इसका के है। ए, रंग तो देख रखा, जब न्यू न्यारी दिखण लग रही। धूप में इसका रंग उड़ गया भाभी, धोली कोन्या या। धोला ते ब्लाउज तो तू पहर रही है, और कपड़े लत्ते पहरण ते किमे ना होया करे, नू माणस कोनी मरया करे। और कितनी बार समझाऊं, पढ़ी लिखी है, सोच ने बदल क्यों ना लेती तू अपनी ने। ए, बस रहण दे, तेरी इन्ने बातां की वजह ते देख ले आज के के हो रहा है, के के अनहोनी हो रही है घर में, ठीक है? अभी तो और मेरे हिसाब ते या तन्ने घरां पहरी ना आड़े, आड़े किसे ने ले डूबेगी। और मेरे ते या चीज बर्दाश्त नहीं हो रही बे। ठीक सै, जै लत्ता कपड़ा की बात सै तो मैं बदल लूंगी, पर कलेश ना करे। और तेरे ते मन्ने नू कही थी, तू आड़े ते चली जाइए, ना तो म्हारा भी ढूंढ उजड़ेगा। माँ। की बात, तेरी रोटी कोनी पचती की? माँ, हर बार इसकी मार लेण ना मन्ने आगे आया करो आप। तो सही कहूँ सूं, सब दिन में से एक ना एक बार तू माथा मार ए ले सै। मैं माथा क्यों मारूंगी इसके गेला? और कुकर मारया करे? नुए तो मारया करे, जुकर तू मारण लाग रही सै। थोड़ी चोंच पे ना इस पर लगाम दे ले। माँ, एक बात खुद सोच के देखो, या जब तै इस देहली में लांगी ना, जब तै अपने घर में रोले रोले होण लाग रहे, क्यों? किमे तो बात होगी ना फिर। ये तेरे कारण होगा सै, जो तेरी जबान ना डटती है। मेरी जबान तो ठीक सै माँ, इसने डांटो, या के के कराण लाग रही है। या तो कुछ कोनी कराण लाग रही, डट रही सै। ये सारे गाम में थारी मीटिंग कदे खत्म भी होगी कि नहीं? क्यों? ये तेरी बन्नो की कोनी होंदी मीटिंग खत्म तो। चुप हो जा माँ, किमे सुन भी ले, बताण लाग रहा हूँ वो। के हो गया बता, कितना कड़ा आग लाग गई? बहुत खुशी की बात होगी माँ। के? मेरी भाण का ना एनिमल डिपार्टमेंट में सिलेक्शन हो गया दिव्या का। सच्ची? सच्ची में। अरे भाई, ये तो बहुत बढ़िया बात है। अर लिस्ट ग्रुप में आ री थी, मन्ने तो फट दे पेपर दुआ के नहीं लाया था, मन्ने नाम सर्च करया दिव्या, तेरा रोल नंबर था ए मेरे कने, 94 नंबर पे नंबर है मेरी भाण का। माँ। देख्या, मैं कह्या करती थी ना, तू अपशगुनी कोनी। इब तो एक बात बताऊं, सासरिये भी आवैंगे ना, मैं तो भी कोनी जाण दूं तन्ने। तन्ने के सांप सूंघ गया, राजी हो ले, ले, मिठाई डिब्बे लाऊं, फटाफट पैक कर दिए और बांट आवां पड़ोस। ना बेटा, इसने तो ऊं भी इससे एलर्जी सै। घर ने जा तू। ना भाभी, इब तो वे भी लेण आ जावैंगे। नौकरी प्यारी होया करे बहू की, मैं चली जाऊंगी। तेरी से ना खुशी कोनी ना बेटा। ना बेबे, मन्ने बहुत खुशी हुई है, न्यू मन्ना कहो। मैं तो आज तक न्यू ए सोचती रही थी कि तेरे वजह तै कदे कोई काम ठीक बने ना सकते, सब कुछ उलट पुलट हो जाए। ओहो। पर मन्ने के बेरा था। किस्मत चमक गई तेरी। हाँ। दिव्या, चिंता करण की जरूरत कोनी। या के, इसके तो देवते ही भाजे भाजे आवैंगे, सरकारी नौकरी चीज ए इसी सै। भाभी। एक बात तो है बेटा, इंसान सिर्फ कर्म तै प्यारा है, न्यू प्यारा कोनी के संस्कार सैं उसमें। संस्कार तो उनने कदे देखे कोनी मेरी बेटी के। सही कहो है माँ। अर दिव्या में तो वाए बन गई माँ, रूप रोवा कर्म खावा। कर्म बहुत तेज लिखवा के ला रही छोरी। मन्ने माफ कर दो। भाभी, माफी ना मांगे। मेरी नजर में तेरी इज्जत काल भी वाए थी। अर साची पूछे ना, मन्ने राजी राजी इस घर तै खुशी होकर विदा करेगी ना, तो और भी बढ़ जावेगी। ये हुआ संस्कार है, सीख ले किमे। चलो भीतर जा रे छोरा, मिठाई ले आइए। मिठाई? माँ, बात सुन ले, चार बीबे रसगुल्ला के लाऊंगा, दो पड़ोसियां ने बांट दिए। किमे ल्या भाभी, आज तेरे हाथ का चूरमा बना के खुआ दे। ठीक सै, आज मैं चूरमा बना के खुआ दूँ और तड़के मिठाई बांट दियो। ईब तो तेरे खातर या गूंद भी बना देगी। लेके आऊंगा मिठाई। ठीक सै, देख। ओहो। सुणै सै के? हाँ, के हो गया? मन्ने मौज होगी। तै सुणेगी ना, तू भी कुश्ती राजी हो जाएगी। तावला बता ना, मन्ने तो राजी आली खबर सुने कई दिन हो गए। हाँ, तो कान तरस गए। सुन ले, अपने खेत सै ना, उन का हाईवे लिकड़ गया। हैं? हाँ। ए भगवान, ये तो चोखी सुनी। बोल। हाँ। और इतने रुपये आवैंगे, और अपना खेत में का हाईवे लिकड़ गया, और न्यू सोच ले, रुपये रुपये बरसेंगे अपने तो। सही कहे। और बोल। 1 किल्ला का बदला 5 किल्ले लिए जाएंगे। 5 किल्ले भी ले लेंगे, रुपये बच जाएंगे। हाँ। ये तो सही हो गया। बोल। किते नहर के तले ले लेंगे, बढ़िया हो जाएगा। हाँ, पानी आले ले, किम्मे ले, प्लाट ले। देख ले, मैं कहूँ थी ना, हाँ। उन्हीं का जा पाछा अपना ये शुभ काम। ले। अब खुशखबरी तेरे बाबू वाली सुन ले। हाँ, और अपने किल्ला में का हाईवे लिकड़ गया। अच्छा बाबू। हाँ, इब तेरे लिए खुशखबरी बता। तू बता, यह होगी। माँ, वो इसने जिक्र करया होगा थारा कि मेरी नौकरी छूट गई थी। हाँ। मेरा प्रमोशन हो गया। अच्छा रे। उससे कंपनी ने दोबारा बुला लिया। देखा? अरे वाह भाई। देखा, वाह। आज तो भाई खुशियां की बरसात लाग रही। तेरा भी किमे होगा कि नहीं, इनमें तक के न्यू तो बता दे कसम है। मैं बहुत बड़ा अफसर बनूंगा। अरे मेहनत करया कर, जिद बनेगा, न्यू कोनी। इसका तो बेरा है कोनी अफसर बनेगा कि ना। बाकी माँ तेरी बढ़िया नौकरी लागी, फोन आया है बेब। बासी मुंह न मसूर की दाल, वा भी नौकरी लाग सकै के? उसका तो पड़छावा ही माड़ा सै। माँ, जब वो कहने लग रहा फोन आया है, तो फिर झूठ थोड़ी बोलण लग रही सै। डॉक्टर लागी है डांगरां की, फार्म भर रखे थे अगली ने। ओहो, एक बात तो सै भाई, सही कह है, जिसा उसका कर्म सै ना, इसी ए नौकरी ठहरी उसने। तू कर्म की बात करे सै माँ, 45,535 रुपया आ गए खाता में, that they बिन्ना वाला दिन बता। माँ। अर लोगां के डांगरां गोबर दोगी वो और माँ। एक क्यों? कर्म सै तो करना पड़ेगा। माँ। जो माँ, माँ, माँ करे। तो इसने और सुन लेने दे, हाँ। मैं भी माँ बनने वाली हूँ। अच्छा है, अरे मेरा बेटा, देख, म्हारे तो उसके जाया पाछे खुशियां का ढेर लाग रहा सै। वा चाहे नौकरी लागो, चाहे ना लागो, हमने कोई मतलब नहीं। माँ। ये तो बहम हो रहा खामखा का माँ। कल भैंस काटड़ी ल्याई थी, उसको जाणते जाण दी काटड़ी उसने। माँ, गलत बात है। के मतलब है? मतलब क्या होता? मैं एक बात बताना है, तम जब तै आई है ना, या बात कहण लाग रहे हो कि वा अशुभ है, वा अशुभ है, तो इसका मतलब उस घर में वा गई है, जाण दे सरकारी नौकरी लाग गई, फिर तो यो घर अशुभ है, वा तो शुभ थी। हाँ। असली बात तो इब कही इसने। और उनका भी तो खुशी हुई है। हाँ, असली बात तो इब कही इसने। बता भाई। जमा 100 की 100 भाई। घरे अशुभ सै माँ। टिक जो थम। माँ, यो म्हारी सोच में फर्क था, ऐसा कुछ कोनी होंदा। और म्हारे उल्टे लग रहे थे, ज्यां तै हमने यो सब कुछ देखणा पड़ा। इन्होंने बहुत समझाने की कोशिश करी मेरे ते, लेकिन मेरे भी दिमाग में कोनी आई ये चीजें। तो समझ में तो उसका आएगा, तो समझदार हो। फिर घर अशुभ क्यूकर हो सकै है? इसका मतलब माँ मूर्ख है, समझदार माँ की बात नहीं हो रही, तेरी भाभी की बात हो रही है। माँ, देख ले क्यूकर कह रहे तमने। अरे डट जाओ तमी। या तो एक्स्ट्रा समझदार। डट जा बेटा। के कहना चाहो? मेरी सुण, मैं नू कहना चाहूँ सूं, ना तो कोई माणस खराब होंदा, ना कोई घर खराब होंदा, खाली अपनी सोच खराब हो सै। टाइम खराब होया करे। हाँ, और के माणस का टाइम खराब होया करे, लड़दी फिरदी चाह सै, सुख दुख जीवन में आंदे रह सैं। अत्या तो करी थी खाली बहम। हाँ। इसने क्या बात बाबू, अरे तू जा लिया, जा। हाँ, तू क्या बाट देखे सै? दादा भी चल जिए। मैं तो के बात कोन देख। नू कहा करें, कर भला, हो भला। अच्छा सोचो तो अच्छा होगा और बुरा सोचो तो बुरा होगा, सारा सोच पर डिपेंड है। ठीक है, ठीक है, परमानंद महाराज जी, जाओ। जा, तू भी जाया, फिर नू हम ससुराल में चला जा। देख, क्या बेरा तेरी पसंद की मिल जा कोई। जूते दे दे तेरे वाले यार। चल, वो सर वाली गाड़ी ले चल। और माँ, एक बात बताऊं, थारे बेटे का चक्कर भी बाहर चल रहा। ये ले, सब किमे ठीक हो गया ना? स्याणा सही कहवै है। हाँ। मेरी ये गलती थी, मन्ने ये किते न किते सोच माड़ी कर रखी थी। कोई बात कोनी, माणस तै गलती भी हो जा है। फिर नू सै, देख, नू सोचना चाहिए, अगर भगवान ने जो पैदा कर दिए, वो गलत थोड़ी होंगे कोई। कोई दशा ही चढ़ रही थी म्हारी। हाँ, दशा भी कोनी होंदी, ये कोई कर्म हो सैं अपने अपने, बस। ठीक। और भूल जा इन बातां ने, अर इब सै ना, हलवा घोट ले, छड़ दी। इब तो समझ में आ गई मेरे, इब तो मैं बना दूंगी।